अज़ियतन पीड़ाउं जी चक्कीअ में पीसजंदड़, ज़िल्लतन जे तंदूर में ज़ोरीअ विधल उहो बदनसीब शख़्स जो गुज़िरियल अधु सदीअ खां न जियां थो न मरां थो, रड़ियूं वीयूं कयां थो, जा शाइरीअ कहाणी ऐं मज़मून जो रूप धारे वठनि थो। मां वतन परस्त आहियां, पर धरतीअ जो अञा बि कर्ज़ी आहियां ऐं अॼु ताईं ज़ाती पीड़ाउनि जे खाणे में पीड़जंदड़ उहो कर्ज़ी आहियां जो जीजल माउ जी थंज जो कर्ज़ लाहिणी भुलिजी वियसि। 1984 में सिंधी अदबी संगत में हमीद मराणवी गले मां ढले गेले वठी वियो ऐं दोस्त ख़ुदा बख़्श बराणी, साईं अहमद मेमण जहिड़ा महबूब माण्हू, साईं नूर सराई जहिड़ा दोस्त पोइ मुख़्तलिफ़ स्टेजनि ऐं मुशाइरनि ते कंपेरनि जे लाइ हमीद मराणवी, छो त आउं ॾाढो हिकिड़ो मायूस ऐं महरूम माण्हू हुउसि, अहसास महरूमी जो शिकार माण्हू हुउसि, स्टेजनि ते अची शाइरी कोन पढ़ी सघंदो हुते या कंपेरनि त अञा वॾी ॻाल्हि हुई, पर हीअ हमीद मराणवी ॻिची में झले या किथर मां झले स्टेजनि ते चाढ़े पाण भॼी वेंदो, हाणे भई हिते कंपेरिंग कर। यकीनन ही मस्त मलंग चरियो मराणवी मुंहिंजो अदबी उस्ताद बि आहे ऐं मूंखे अदब में रोशनास कराइण वारो माण्हू बि आहे ऐं मुंहिंजो किताब संगत जे सहकार सां नंगर अदबी गढ़ ठठो पब्लिकेशन पारां टकराए मूं में लिखण जो उत्साह वधाए आहे। पोइ साईं माझी ऐं साईं कमर अब्बासी साहिबु, भाऊ तारिक कमर हाजन, मरहूम साईं ख़ामोश अब्बासी, मरहूम अब्दुल्ला गंदरो, साईं नूर ऐं वफ़ा नाथन साईं जहिड़ा शहंशाह शाइर विख विख ते बेग़र्ज़ मोहबतूं ॾींदा ऐं रहनुमाई कंदा रहिया ऐं अॼु ताईं हिमतूं वधाईंदा ऐं मोहबतूं अर्पींदा अचनि। हिन पिंडाल में अक्सरियत उन्हनि दोस्तनि जी बि आहे जिन जा नाला खणंदो त किन सुठो न लॻंदो, पर ही उहे माण्हू आहिनि जो कॾहिं त आउं इहो सोचींदो आहियां त शायदि को अहिड़ो तोतो आहियां जंहिंमें हिननि मोहबतनि जे देवताउनि जो रूप पियल आहे, ऐं मरंदुसि त ही मरी पवंदा। मज़े जी ॻाल्हि ॿुधायां त पंहिंजी फैमिली खां सवाइ सभई ख़ानदान ते मुश्तमिल मुंहिंजे कबीले जो को बि माण्हू मुंहिंजो वारिस न आहे, छो जो मां वक़्त जे यज़ीदनि, दज्जालनि, शिद्दादनि, फ़िरऔननि ऐं नमरूदनि खे झुकण बजाए लानतनि जो हक़दार सम्झां थो। मुंहिंजी डिक्शनरी में नफ़रत जो लफ़्ज़ न आहे सवाइ गुरूर जे या मग़रूरनि जे। सो इहे ज़ाती अदबी समाजी संगतूं मुंहिंजे जीवन जी जोत आहिनि। मूंखे अंधेरनि में ॾिसंदे हिननि पंहिंजे नांगीनि खे ॾियारियूं करे मूं लाइ सोजरिया संवारिया आहिनि। जीवन जे ततल सराउनि में मुंहिंजे मथां ककर छांव जा बुक हलिया आहिनि। मुंहिंजूं ज़ाती पीड़ाऊं ॼण त मुंहिंजूं न आहिनि, इन्हनि जूं मुंहिंजूं आहिनि, छो त मूं पंहिंजे दर्द ते हिननि जे नफ़ीस जज़्बनि ऐं रूहनि खे, हिननि जे नफ़ीस जज़्बनि ऐं रेशमी रूहनि खे घाणनि में पीसजंदे ॾिठो आहे। हिननि महबूबनि जी मोहबत ते उन्हनि खे महिरबानी चई हिननि जे पवित्र जज़्बनि जी तौहीन करणु मुंहिंजे हिमत ऐं वस जी ॻाल्हि न आहे। बाक़ी सभु हिक ॿिए खे सुञाणूं था, सभई पाण सभिनी जो उहे सां प्यार, रूह, पविता ऐं एतिराम जो रिश्तो आहे। अल्लाह शल सलामत रखे। अदबी हवाले सां मुंहिंजो को वॾो कदकाठ कोन्हे, मिड़ी रंडा रोड़िया आहिनि, पर मन में मोहबत ज़रूरु बाक़ी आहे। जंहिं करे ही अणमयूं बेग़र्ज़ मोहबतनि जा बिलीन टिलीन कन मूंखे मुफ़्त में मिलनि था, जंहिं करे आउं पाण खे वॾो दौलतमंद ऐं वॾनि असासनि जो धणी सम्झां थो। मथो त इलाही खाधो आहे तव्हांजी मोहबतनि मां नाजाइज़ फ़ाइदो वठंदे, पर अबरो सबरो ई सही शाइर त आहियां न, इन करे अञा कुझु शाइरी बि ॿुधाईंदुसि। सवली जिंद कोन छॾींदुसि। आउं एतिराफ़ थो कयां हिन स्टेज तां, एतिराफ़ थो कयां त बज़्म जिलानी सिंध जे स्टेज तां बि मूं शाइरी जे हवाले सां घणो कुझु सिखियो आहे। बर वज़न ऐं इल्म उरूज़ वग़ैरह, ऐं इहो न मञणु एहसान फरामोशी थींदो।
हिकु भेरो सारी संगत प्रेस क्लब फटो, दौलत दरिया खान अदबी फोरम, हाजन सोलंकी, प्यारो इकबाल जाकरो ऐं समूरनि महबूबनि जो थोराइलो आहियां। लख कुर्ब वड़ एहसान। पर हाणे कुझु शाइरी हो गयो, फाइल त वॾो आहे पर सभु कोन ॿुधाईंदो जो तव्हांखे मथां डपु थिए, ऐं कोशिशि थो कयां त मुख़्तसर कयां। रमज़ान मेमण कोन्हे, न त हू मुख़्तसर पढ़णु कोन पिया। हिकु नज़म आहे जंहिंजो उनवान आहे जाम शोरो। नथो मूर विसरे अञा जाम शोरो, नथो मूर विसरे अञा जाम शोरो, उहे जोश जज़्बा उहे ईंह नारा, भला कीअं विसरनि सिंधू जा किनारा। हुया बस हर पल अजाया सजाया, मथां इश्क पैदा दुबारा भॼाया। हुया मस्त सावण हुयो रूह रागी, कचहरियूं कयूंसीं सॼी राति जागी। वलड़कूं जड़ियुनि जा कटारूं कटारूं, गुलनि जे मथां पोपटनि जूं उॾारूं। हुयो को न उल्को न को हां रोलो, नथो मूर विसरे अञा जाम शोरो। उते जूं निहारूं खुमारूं खुमारूं, उते जा नज़ारा गज़ब जूं बहारूं। हुयो पूर जोबन नजर जो मिसल को, लिखियासूं गज़ल जे नदियुनि जो बदल को। हुई चोट चाहत अदा शोख चंचल, नज़म गीत गाता हुई मौज हर पल। अञा यादि आहिनि उहे पुर प्याला, अञा यादि आहिनि नशा से निराला। घणो ई ॾिनाऊं घुरियो जाम थोरो, नथो मूर विसरे अञा जाम शोरो। अखियुनि में इशारा थिया थे, नशा ॾींहं जा के नियारा चढ़िया थे। कॾहिं रोज़ जहिड़ा मतियूं ते मयाणियूं, कॾहिं कुर्ब अहिड़ा कजनि छा कहाणियूं। सियासत रियाज़त निसाबनि किताबनि, कॾहिं मन मुझायो हुयो बे निकाबनि। नज़र साफ़ सुथरी बदन खीर वांगे, असां दिल खे पूॼियो सदा पीर वांगे। लॻो ख़ूब जीवन सजायो सदोरो, नथो मूर विसरे अञा जाम शोरो। हिजाबी हवाऊं गुलाबी घटाऊं, अञा साह सारे पयो से उगाऊं। पढ़ियासीं कयासीं रुनासीं खिलियासीं, रुसी रोज़ पर्ची गले ते मिलियासीं। अञा सार दिल जी हीअं में उड़े थी, अञा दिल घणो ई तिन्ही खे घुरे थी। उकीरूं उकीरूं असांजी हयाती, वया हाय विछड़ी फरुख ढोल ढाकी। टुटी जीअं तस्बी लॻो जीअं थोरो, नथो मूर विसरे अञा जाम शोरो। नथो मूर विसरे अञा जाम शोरो। हाणे कोशिशि कयूं था मुख़्तसर करण जी। अॻे हिकिड़ो गज़ल आहे नंढो। जीअण सवलो बिल्कुलु आहे, जीअण सवलो बिल्कुलु आहे, पर जे बाहुनि में बल आहे। चोधा हर पल जीतूं माणी, हिननि जे लाइ झलपल आहे। सिर जा सौदा जेको चाहे, दुनिया लेखे पागल आहे। ॾाढनि खे गुरबन सां मारे, जाहिल हूंदे आमिल आहे। बेहथियारनि खे हीसाए, राज़ी नाहे कातिल आहे। मुर्सीअ वारो हर हिकु माण्हू, जीवन दर ते बादल आहे। मक़्तल खे था ठाहिनि ठोकिनि, मक़्तल खे था ठाहिनि ठोकिनि, शायदि फरूख़ आयल आहे। भरे दे भरे दे भरे दे भरे दे, या रात जेसी प्यारी भरे दे। अञा जोश माठो थियो की न आहे, खुटी तो वटां जे किथां बि करे दे। सठा मूं खणाई ॾिना सूर साकिन, पियां थो जियां थो नथी पल सरे दे। लहन सूर साकी ॾिना जे विजारनि,
खुदारा खुदा कीअं ताणू करे ॾे सॼी राति पीतो अञा बि उजारी सॼी राति पीतो अञा बि उजारी थरी कीअं न दिल आहे अञा थी भरे ॾे फरुख कीअं पागल थिए को नहानियो वञे थो हथनि मां न जो बन खरे आख़िरी ॿ गज़ल ॿुधायां थो करे कारी पयो मारी करी थो छा ओ भूरल पार करे कारी पयो मारी करी थो छा ओ भूरल पार डरे डारे पयो डारी करी थो छा ओ भूरल पार कया के चाग केॾा मूं अमड़ पाबे अदा तोसां उहे टाणा नथो सारी करी थो छा ओ भूरल पार अबे जेॾो ॾिनूं तो वर ॾिसी थोरी त माया ज़र लॻो दिलि में रहमदारी करी थो छा ओ भूरल पार जलियो जोभन सड़ियो तन मन सठा मूं सूर ॾिस केॾा मथां बेहतर ॿधी ॿारी करी थो छा ओ भूरल पार वरी विधवा थियण खां पोइ ॾिसी माया सॼे कारी लहू मासूम जो हारी करी थो छा ओ भूरल पार थियो आ छा भला तोखे उहे केॾो सुठो अजड़ा चङी वारी नथो वारी करी थो छा ओ भूरल पार सुकल गलड़ा लटा लीड़ूं चङूं चीड़ल भिनल लखियूं सुकल गलड़ा लटा लीड़ूं चङूं चीड़ल भिनल लखियूं उहा मुंहिंजी त महबूबा लथल चहिरो बदल लखियूं उन्हारी आ अज़ल जी ॼण प्यासे थर जियां जो बन वणनि मूंखे थियूं सभ खां सखी जूं से सुकल लखियूं छणी पन थिया जज़्बा दुखन भोली अथस दिलड़ी मगर पोइ बि लगन मूंखे मए खाना मतल रखियूं उठल रीतिन सॼी राणी डुकर ॾे हमें ॼायल सुनो जीवन ततल चढ़ा सजन खां से थकल रखियूं नवस्कारा थियनि था हिकु डुकर में ॾींहं था कटजनि मगर मुर्कन सदा जड़कन हया मां से भरल लखियूं पर पूजा कंदो साइण सदा सर्ती पियो तुंहिंजी भले हू अचनि उगली मगर तो में पुत्र रखियूं महिरबानी।